देखुन इटा हूँ आमर खोर्धा रोड बलांगीर रेलवे लाइन प्रोजेक्ट रो बौद्ध जिलार आरणीगढ़ रेलवे स्टेशन जेनटा कि आमर बौद्ध जिलार सीमांतर अच्छे आउ इनु किछि किलोमीटर पर आमर नयागढ़ जिला आरंभ होइछे। तो देखुन केते सुंदर जगार ये रेलवे स्टेशन बनूचे आउ आपण मानकर सामने रे ये रेलवे स्टेशन के रास्ता देखुन NH 57 टू बनीचे आउटा भी बहुत तेज रफ्तार काम चलছে। आशा बहुत जल्दी सरी जिबा आउ ये रेलवे लाइन प्रोजेक्ट कार्यक्षम हवा। धन्यवाद।